राम राम सा, आज आपे धर्मी राजा री कथा सुणो। और आ है मारे बडोड़ी बींदणी और आ है छोटोड़ी बींदणी। आपे सब जणा मिलने धर्मी राजा री कथा सुणो। कथा सुणाऊं धर्मी राजा री, सब ध्यान सूं सुणजो सा। दो हाऊ बवां हेती, दो हाऊ बवां हेती जणो वा हाऊ कियो, बेटा, आपे धर्मी राजा रो उजमणो करो, धर्मी राजा रो उजमणो करो। जणो के लाटे रो रुखाळो कुण राखी? तो के बहू ने तो मेल दे रुखाळो, ने माँ बेटो रिया घरे। और हाऊ है जको हेंग आपरे धर्मी राजा रो उजमणा रो हेमोन लाई है, न करी है, न बावणी न बुलाई है, और धर्मी राजा री उजमणा री तैयारी करे। अन बहू है जको लाटा रो रुखाळो राखे। जणो वा लाटे में एक कबूतर आयो, लाटे में एक कबूतर आयो, जणो वा बहू बोली के थारी माँ जड़ू, मारी सासू आज उजमणो करे है धर्मी राजा रो, तो एक कबूतर रो धर्म तो मैं ही करूं। तो वा हूगी माथे ओढ़न के एक कबूतर सुगन की तो सूगी। वा सा थोड़ी देर जो मुंडो उगाड़ो करियो के कबूतर तो पूरो बोळ सुगन उड़गो। अबे वा जागी है, नींद में ऊं उठी है ने हमें रोवणे हरू हुई, रोवणे हरू हुई जणो धर्मी राजा आया, महाराज बणन, बामण बणन आया के ए बाई, थू रोवे क्यों? ओ धर्मी राजा वो उजमणो करे मारी सासू, तो मैं एक कबूतर सुगायो, तो कबूतर तो पूरो बोळ सुगन उड़गो। उण ब्राह्मण ने बोलियो के ए बाई, थू हुती जिती पाछी हू जा। वा जितरी हुती जिती पाछो माथे ओढ़न हूगी है। और पाछो मुंडो उगाड़ो करन बैठी हुई के लाटे रे मों तो हीरा पन्ना होगा। हळा हळ लाटो करे, हीरा न पन्ना न मोती न माणक। वा सा घरे पछे उण हासू ने कह्यो, बेटा, के बहू भूखी होई, जा तू बहू ने रोटी देन आवरो। बेटो आयो रोटी लेन, के वो हळा हळ हीरा करे, हीरा जवारा हळा हळ, हळा हळ, पळा पळ करता देखिया। बेटो थाळी फेंक परी न पाछो रवाने को। ए बेटा बेगो आयो, ए माँ, धर्मी राजा रो उजमणो थू करे है ना, पहली ही धर्मी राजा टूटगा। अपर लाटे में तो हीरा पन्ना हळा हळ करे। हाऊ दौड़ी दौड़ी आई, हाऊ ने बहू ने हेंग उठे बैठी हमेशा, हाऊ के मने तू उठा ने बहू के मने तू उठा। हाऊ बहू रे झगड़ो हियो, झगड़ो हियो जणो धर्मी राजा आया। धर्मी राजा आया, बाई लड़ो क्यों है, क्यों लड़ो है? तो के बाजी, मैं धर्मी राजा रो उजमणो करियो ने बहू कहे के मने तू उठा ने तू उठा मने। तो के बाई थे लड़ो मती, मोसो ढाळ हू जावो, हिंजे रा जको काई करजो के हवारा उठन देखजो। जको तू उठा है जिने तो निकली हीरा पन्ना पागों हेटे, ने रूठा होई जिके नी तू उठा होई जिने नीर कोयला। वा सा हूगी है, दिन उगो ने हाऊ उठन जोयो के बहू रे तो पागे हेटे हीरा पन्ना और हाऊ रे है जको कोयला। तो बड़े झगड़ो हरू हुयो के बड़े आया महाराज के बाई लड़ो क्यों है? महाराज बणन आया धर्मी राजा के बाजी के आ तो बहू मारे है जको मोसो पलटा दियो। धर्मी राजा मने तू उठा, या मार मोसो पलटा दियो। तो के बाई इयो मती करो और दे दो थोरे छिटुड़ी आंगळियों रे सीरा ने नमक बुरका दो ने हाऊ बवां बैठ जाओ। बैठतो, बैठतो, बैठतो दिन उगो है, दिन उगो ने हाऊ जोयो उठ ने के बहू रे तो हीरा पन्ना ने हाऊ रे कोयला। झट देणी हासू कियो के बेटा थने ही तू उठा। तो ए बाजी उण हाऊ बवां ने, हाऊ ने रूठा जेड़ा किने मती रूठजो, इने बहू ने तू उठा जेड़ा सकल ने ही तू उठजो। राम राम सा। आ धर्मी राजा री कथा समाप्त हुई। सब जणा देखजो, आगे भेजजो। राम राम। धन्यवाद।